ऐसे कैसे ना मिलता। हम काली माई से 2 किलो लड्डू के मनौती मांग के आयल है। हाँ अब हमके यहाँ एक पल लिखे रह के इंडिया से आइल बानी निरहुआ हिंदुस्तानी। इंडिया से आइल बानी निरहुआ हिंदुस्तानी। हम कहले रहनी ना एक बार अपन देश छोड़ के परदेस आ चला।